धड़ी तहां जी रक्त सां संत जी नई तारीख़ लिखंदा। मुझो नालो सूबेदार आदम खान दिलो बचान जरूरी है। ये तो जो ताल को बुढ़ो तो बड़े खैर थारी भी होते कटे बड़े छा फैसलो मुखे लगे तो नवाब खान के मनाए वेठंदा शाख वारी मोरी का कट जण थी। चाचा जो हुन सिंध हथ सां बोड़ी आहे। हथ रातू बंद के रूणियूं हणी असा के बेघर कयो थन। जिन असा के बोड़ियो आहे न अल्लाह साईं उन्हनि ते भी कहर नाज़िल कंदो। न त हींअर ताईं 10 खां 12 फुट पानी हुजे आ। मुझे खबर है तो जेके तव्हां पंहिंजे दौर में माण्हुनि खे ट्रकूं भरे ॾियूं इमदाद जूं। मूंखे कारों जी फ़सियत अञा बि यादि आहे। सॼे तर में ॻाल्हि बाहि वांगुरु पखड़ियल हुई त पाणी खे हितां कट लॻणो हो। वो भी तव्हांखे ॿुधायां हा रात या सुभाणे पाणी खे रस्तो ॾे। असां सद जा वारस आहियूं ऐं सिंध असांजी जिंद आहे। रहे सदा सिंधुअ जी छोली मारवड़न जी मिठड़ी बोली। रहे सदा सिंधुअ जी छोली मारवड़न जी मिठड़ी बोली। गली गली ऐं घर घर गूंजन सिंध अमर जा नारा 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 नारा। जी सिंध वारा जी सिंध टोपी अजरक वारा जी सिंध वारा जी सिंध टोपी अजरक वारा जी। कारूंझर मुखे नथो लगे असां जो शहर बोली खां बची सघंदो। बंद के कट जण त परे जी ॻाल्हि आहे। असां ते रहम कर। सिंध में आयल बोली खे ज़मीन में जज़ब कर। जागिन जो तूरा परवा जिन मारू अड़न जो मुर्शिद आ इन सांगी अड़न जी सारा तल मुझा मारू सूरन में थई मुझा सांगी सूरन में मुझा मारू सूरन में थई मुझा सांगी सूरन में बिताई वो मां तुझे पेरन के मुरन का कपड़े चढ़िंदुस। बस तव्हां पे बोर्ड जे बुढ़नि खे लुटियो था। जॾहिं बि पाणी असां ते काह कई आहे न त उनखे शाख वारी मोरी खां रस्तो ॾिनो वेंदो आहे। हाणे उन्हनि जे दिमाग़ जो मेजारो ख़तम थी वियो आहे छा? जेकॾहिं कारूं छुराई शेर खे रत जा ॻोढ़ा न रोआरियमि न त मुंहिंजो नालो दादन न आहे। बद टुटी पियो। अछे लटे अटे सां गॾु मोड़ बि वयां लुढ़ी। अछे लटे अटे सां गॾु मोड़ बि वयां लुढ़ी। तन ते राति लॻणी हुई सा मेंदड़ी बुॾी वई। ॾिसी मारुनि जा घोड़ा की जिंदड़ी बुॾी वई।